अउ श्री रामकृष्ण मानस मंडली बेलर चंडी मंच में मंचासीन हे। एकर बर जोरदार ताली बजाहू। बोलिए सियावर रामचंद्र की जय। जहाँ घंटियों का सरगम है, जहाँ वंदना की वाणी, महानदी की लहर लहर में हंसती कविता कल्याण। अमर सभ्यताएं सोई है महानदी की घाटी में, तेरे ही पावन जन्मों का पुण्य उदय इस माटी में। कण कण आतुर हो जाता है, जिनके लेते पावन नाम, अखिल विश्व के शांति प्रदायक श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। अवतारी करुणावतारी विपद के हरैया दाई वो। जनम जनम के भाग जगा देवो। जय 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 कल्याण वो। मानुष जोनी ल कोन पूछे वो। जोनी ला कोन पूछे वो देवता घलो गुनगुनाथे वो। ब्रह्मा विष्णु शेष सारदेवा, तोर दुरा म मुड़ी नवाथे वो, तोर चरण म माथ नवाथे वो। प्रेम से बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। हमर छत्तीसगढ़ के एक ठो परंपरा हे भाई, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया, एक बार अच्छा से बोलो, चलो, छत्तीसगढ़िया, हाथ ऊपर करके बोलो, चलो, छत्तीसगढ़िया। अच्छा, छत्तीसगढ़ के राजकीय पक्षी काय बहिनी? हाँ, मोर हे। कोन पढ़ाय तुमन ला? का रे? अति बताना जी, हाँ, पहाड़ी मैना। अच्छा, छत्तीसगढ़ के राजकीय पशु काय बहिनी? वो कोन हे? गोल्लर का? गोल्लर वोल्लर नो हरे भाई। का रे? वन भैंसा। अच्छा, अउ छत्तीसगढ़ के राजकीय गीत का हरे बहिनी? का रे? अरपा पैरी के धार। कतका झन ला याद हे? ईमानदारी के साथ हाथ ऊपर। अउ तुमन ला जी? अच्छा, मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, कतका झन ला याद हे? याद हे? सोहे बिंदिया दई काटे डोंगरी पहाड़, सोहे बिंदिया दई काटे डोंगरी पहाड़। चंदा सुरुज बने तोर नैना, अचरा तोर डोलावे पुरवैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। महूँ पाँव परौं तोरे भुइयाँ। बोल छत्तीसगढ़ महतारी की, बोल बोल महाराज की। पहली बंदा पहली बंदा, पहली बंदा, पहली बंदा, पहली बंदा गणपति देवा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे न गा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे ना। पहली बंदा, पहली बंदा, पहली बंदा, पहली बंदा गणपति देवा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे न गा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे ना। माता तोरे पार्वती, माता तोरे पार्वती हे, माता तोरे पार्वती, माता तोरे ये पार्वती हे। पिता हे महादेवा गजानंद, पिता हे महादेवा गजानंद, पिता हे महादेवा गजानंद, पिता हे महादेवा गजानंद। पापी ला मारे, पापी ल मार, पापी ल मार, पापी ल मार, पापी ल मार, ओ भाग ल तारे गा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे न गा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे न। रीति सीधी तोर चंवर डोलावे। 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 संत करे निज सेवा गजानन। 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 पापी ल मारे। पापी ल मारे, पापी ल मारे, पापी ल मारे, अउ भाग ल करे गा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे न गा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे न। पहिली पंडा, पहिली पंडा, पहिली पंडा, पहिली पंडा, गणपति देवा ला। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे न गा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे न गा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे न गा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे न गा। आ मोला तार दे, उबार दे, उबार दे न गा। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। विश्व वंदनी भारत माता के एकलौती दुलारी बेटी छत्तीसगढ़ महतारी, जे त्रिवेणी संगम भगवान कुलेश्वर महादेव अउ राजीव लोचन महाराज के ये राजिम क्षेत्र के प्रयागराज के नजदीक में बसे पावन धरती ग्राम पटेवा, जहां साक्षात पंचकोशी में से एक महादेव, जेला पाटेश्वर महादेव कथे, अइसन पवित्र धरती में बसे गांव पटेवा, जहां आज के रामकथा में जतेक जुरिया बैठे साधु संत महात्मा, परम सम्मान्य ज्ञानी ध्यानी भवानी रानी, ज्ञाता माता आत्मा परमात्मा, आदरणीय आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी, जहां तक मोर आवाज जाथे, वहां के मोर नर नारी, मां कौशल्या जिला मानस संघ रायपुर के जम्मो पदाधिकारी, अध्यक्ष समेत जम्मो पदाधिकारी, आदरणीय एनआर साहू सर, आदरणीय तारक जी, भाई साहू जी, अउ ग्राम के मानस मंडली, पाटेश्वर मानस मंडली के हमर जम्मो सदस्य, आदरणीय घनश्याम सहित परम श्रद्धेय विजय भैया, आदरणीय तुलसी जी अउ पूरा टीम के जम्मो सदस्यगण, सगा संबंधी आए जम्मो मोर दीदी देवी बहिनी मन ला, ए ग्राम के नवनिर्वाचित सरपंच पंच पटेल भैया मन ला, कौशल्या भंडार में सेवा देत जम्मो भंडारी ला, आदरणीय उद्घोषक महोदय जी अउ सुंदर से साउंड सर्विस के जम्मो प्रोवाइडर बंधु, वीडियोग्राफी करत हे आदरणीय हमर संत भाई, सबके हृदय में बसे श्री सीताराम ला, श्री रामकृष्ण मानस परिवार, ग्राम बेलर, पोस्ट चंडी, विकास खंड अभनपुर के ओर से छल कपट ल छोड़ के दोनों हाथ ल जोड़ के साष्टांग प्रणाम करत हों, सहर्ष स्वीकार करा। रात्रि के समय बहिनी, यह समय में तुमन भोजन करके सब राम कथा के लिए आए हो। आप सबके मैं सबसे पहले हार्दिक अभिनंदन करौं, स्वागत करौं। बोले लखन सिया रामचंद्र के जय। अच्छा, 4 दिन के जिंदगी फिर अंधियारी। हाँ, अभी रात हे ना, एक बार अउ, 4 दिन के जिंदगी फिर अंधियारी रात। ये तन के कोई भरोसा हे? ये तन के कोई गारंटी हे? अच्छा से बोलो, ये तन के कोई गारंटी हे? ये मोबाइल के कोई गारंटी हे? हवे, हवे। मोबाइल के गारंटी हे निकेश भाई, लेकिन ये तन के गारंटी नइ हे विजय भैया। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। जे 2000 मोबाइल के गारंटी कंपनी वाला देथे, Vivo company, Oppo company, Redmi company, 2 साल के कम से कम गारंटी देथे ना। हाँ, ये 2000 के पूर्ति नइ हन हमन। अतेक बदतर। हाँ? काबर? जब आएगा बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। जब ओकर बुलावा आही, बैठना, बैठना। ए लइका के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। काबर कहाथंव तेला बताहूं बात। अतको बात सुनइया कुछ नहीं है, कुछ टूरा देख ले। सब आजकल लेहे हो गए हैं, इंस्टाग्राम वाला। दिन भर मोबाइल ल चलात बइठे, धक्कड़, धक्कड़, धक्कड़। अंगठा पिरा जी। बोल लखन सिया रामचंद्र की जय। काबर? ते कोई भी स्थिति में रह बहिनी। एक बार बोलो, बोलो लखन सिया रामचंद्र की जय। चलता हूँ मैं। बोल लखन सिया रामचंद्र की। हाँ, ठीक। ओकर बलावा आगे माने तोला जाय ल पड़ही, जाय ल पड़ही नहीं बहिनी? पड़ही ना? समझ आथे? ओकर बलावा आही ते कोई भी स्थिति में रह, ते घर में रह, दुआर में रह, तरिया पार में रह, नदिया पार में रह, सड़क पार में रह, मोटर कार में रह, जब यमराज के दूत आगे माने तोला जाय ल पड़ही। ते कहीं करत रह जी, ओतका में कोई भी स्थिति में रह, मान ले जब भाते खात हस, रखिया बरी संग में, खातेच हस, खातेच हस, बड़े सान सान के मर खावत हस भात ला। बड़ मिठाय दी रखिया बरी हा, हाँ, खा ना। यमराज के दूत आगे अचानक से तो ले गे बर, ते खातेच हस, खातेच हस। ते कहीं कर डरबे का, रहन दू ठन बरी बांचे कहिके। तोर चेथी ल चेथिया दिही। आई, उसके घड़ी में एक सेकंड आगे नहीं, एक सेकंड पीछे नहीं है। घड़ी के कांटा। जितनी चाबी भरी राम ने, उतना चले खिलौना। रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना। ओकर घड़ी में एक सेकंड आगे ना, एक सेकंड पीछे नहीं है। अउ अइसना पवित्र समय में, यहाँ गर्मी के दिन में तुमन रामायण सुनत हो बहिनी हो, भैया हो, कतका बड़े सौभाग्यवान हो। एक बार अपन अपन ले जोरदार ताली बजाओ जी, चलो बढ़िया। काबर रामायण सुनत हो तेकर से। नहीं, सोच के देखो, भगवान के दे जीवन में दो चीज सिराय नहीं, ठीक है? जीवन में दो चीज हा नहीं सिराय, एक ला कथे काम, अउ एक ठन ला कथे सड़क। ये दो चीज नहीं सिराय। ते सड़क ला धर ले, ते सिरा जाबे। वो सड़क नहीं सिराय। लखन सिया रामचंद्र की जय। उसने काम, ते काम ले सुत उठ अउ काम करे के शुरू कर दे। रात के 12 बज जाही, मजाल हे तोर काम सिरा जाही, बल्कि मन ल मड़ा के सुतथो नहीं, ले सुबह जुहार मांज लेबो। नहीं, पूरा रात बीत जाही। लखन सिया रामचंद्र की जय। अउ अइसना समय में, पवित्र समय में तुमन रामायण सुनत हो, एकरे सेती कथे, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न मिलेगी काम से, अउ कुछ पल ऐसे निकालो जो प्रेम करो श्री राम से, प्रेम करो श्री राम से, प्रेम करो श्री राम से। लखन सिया रामचंद्र के जय। नहीं त सोच विचार के देखो गा, ये दुनिया में कोन ला टेंशन नहीं है? काकर जीवन में टेंशन नहीं, कोन, काकर जीवन में शांति, बता तो। चांटी से लेके हाथी तक, हाथी से लेके केकरा तक, केकरा से लेके मेकरा तक, कोतरी से लेके कोतरा तक अउ डोकरी से लेके डोकरा तक, कोनो ला आराम नहीं है। नहीं त हिसाब लगा के देख ले, दौड़े म जादा आराम है कि रेंगे म बहिनी? दिमाग, दौड़े म जादा आराम है कि रेंगे में? स्वाभाविक है, रेंगे में ना। रेंगे में जादा आराम है कि एक जगह खड़ा होय में? खड़ा होय में। खड़ा होय में आराम है कि बइठे में बहिनी? बइठे में आराम है। बइठे में आराम है का कि लेटे में सियान? लेटे में। लेटे में आराम है दीदी कि सुते में? हाँ, सुते में। मैंने कहा था, दौड़े में जादा आराम नहीं है, रेंगे में, रेंगे में जादा आराम नहीं है, खड़ा में, खड़े में जादा आराम नहीं है, बइठे में, बइठे में जादा आराम नहीं है, लेटे में, लेटे में जादा आराम नहीं है, सुते में। अच्छा, ये बताओ, अतका झन बइठे त मन हिसाब लगा, सुते में जादा आराम है कि मरे में बहिनी? हैं? मरे, मर गे त जियत कर, है नहीं का? जे मर गे तो मर गे, और जो सो गया वो सो गया, तो आराम किसको है? अतः जिसके हृदय में, जिसके हृदय में, जिसके हृदय में राम नाम बंद है, जिसके हृदय में राम नाम बंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद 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 है। त जेकर हृदय में राम हे, ओला आराम हे, अउ जेकर हृदय में राम नहीं हे, ओकर जिंदगी हराम हे। तो चलो एक बार ताली बजा के संकीर्तन किया जाए। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। एक समय के बात हे, प्रस्तुत प्रसंग रामचरित मानस के अयोध्या कांड दोहा क्रमांक 47 हे। आदरणीय उद्घोषक महोदय जी मोला प्रसाद के रूप में दे हे, जेला आप सबके बीच में बांटे के प्रयास करत हों। ओकर पूर्व एक ठन निवेदन, रामचरित मानस वो महाकाव्य हे, जेकर अर्थ लगाने वाला अर्थी निकल गे, लेकिन अर्थ नहीं निकाल सकिस। लखन सिया रामचंद्र की जय। काबर? हरि अनंत हरि कथा अनंता। एखर पहिली कथंव कि कवि न हों मैं चतुर कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं। ये चीज एक मानस दर्पण हे बहिनी, दू ठन जीवन में दर्पण मिलथे। एक ठन वो दर्पण जे सुत के उठबे अउ वो दर्पण कर जाबे तो दर्पण बताथे कि बहिनी तोर टिकली टेरगा गे, तेला सोझिया ले, वो दर्पण बताथे। दूसरा, ये जो दर्पण हे, जे हमर चरित्र में कोई प्रकार के दाग मत लगे, अगर रास्ता इधर से उधर हो रहा है, जे दर्पण मानस रूपी दर्पण तो हमला सुधारे के प्रयास करथे। अब इही मानस दर्पण जेला पूज्यपाद गोसाई तुलसीदास जी के लेखनी का कथे, जेमा हम चर्चा करन। बाबा गोसाई तुलसीदास जी लिखिस अयोध्या कांड दोहा क्रमांक 47, काहन पावक जारि सक, काहन समुद्र समाई, काहन करे अबला प्रबल, केहि जग काल न खाय। लखन सिया रामचंद्र के जय हो। प्रस्तुत प्रसंग जो हे बहिनी, अयोध्या नगरी से निकलत। अयोध्या नगरी में का होय? त भगवान राम, लक्ष्मण अउ माता जानकी तीनों के तीनों वनवास के लिए निकले। वइसे तो देखे जाए त वनवास एके झन ल मिले हे भइया, कोन ला? तो बोले राम जी ला। तापस वेश विशेष उदासी, अउ 14 बरस राम बनवास। रामचरित मानस में बनवास सिर्फ राम ला होय, लेकिन राम के साथ में देख, प्रस्तुत प्रसंग के साथ में आप ला जोड़ना चाहत हंव। कइसे? राम ला मिले बनवास, लेकिन राम अकेला नइ जात हे, बल्कि ओकर साथ में जात हे। कोन? वो भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। माता सीता किहिस, हे समाज, हे माता पिता, हे सास ससुर, जिय बिन देह नदी बिन बारी, अउ तैसे नाथ पुरुष बिन नारी। माता कौशल्या ल किहिस, हे माँ, मैं तोर बहू हंव, ठीक हे, लेकिन ये कोन हे? ये मोर पति परमेश्वर हे। मैं एकर संग ल नइ छोड़ सकों माँ। चाहे मैं जंगल में जाहूं, कांटा खूंटी, पहाड़ पर्वत, राक्षस से मिलना क्यों ना होय, चाहे लांघन क्यों ना हो, चाहे प्यास के मारे मर जान, चाहे भूखा मर जान, लेकिन मैं पति के सेवा करे बर पति के संग ला नहीं छोड़ सकों माँ। माँ सीता तउन हे राम जी के साथ बनवास निकलत हे। एक पक्ष वो कोन, जे भाई बहन के जे रिश्ता होथे ना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भाई और बहन के जो रिश्ता रहिथे, अब भाई और भाई में जो रिश्ता होथे, आज देखो समाज कितना सुंदर। लक्ष्मण जी महाराज छोटे, लक्ष्मण जी महाराज के बड़े भैया, तें जात हस बनवास, हाँ, त महूं तोर साथ में जाहूं, तोर सेवा करे के मोला अवसर प्राप्त होत भैया, महूं संग में ले चल के। राम जी ला अकेला बनवास मिले रिहिस दाई, लेकिन ओकर संग में कोन कोन जाथे? तो भगवान राम स्वयं ज्ञान, माता सीता तउन भक्ति, अउ महाराज लक्ष्मण जी तउन हे साक्षात वैराग्य के मूर्ति। लखन सिया रामचंद्र की जय। जब ज्ञान, भक्ति और वैराग्य जब अयोध्या से बनवास के लिए निकले हे दाई, उही समय अयोध्या वासी के मन ह घुट घुट के, घुट घुट के, सोच सोच के रोवत हे, बिलखत हे। भगवान, यह का परीक्षा प्रभु? कितनी परीक्षा बाबा लिख दी है तूने मेरे भाग्य में मेरे। अयोध्यावासी के मन रोवत हे, का भगवान, ये का परीक्षा हे प्रभु? तोर संग में रहे रहे ते बनवास जात हस, हमन ला छोड़ के। अयोध्यावासी रोवे, कितनी परीक्षा प्रभु लिख दी है तूने मेरे भाग्य में मेरे। हंसने लगा है संसार हो, हंसने लगा है संसार, थोड़ा वक्त निकालो मेरे वास्ते, चुपचाप बैठे सरकार। अयोध्यावासी मन रोवे, भगवान, ते हमला छोड़ के चल देस प्रभु। अयोध्या के नगर के नगरवासी, भगवान, अइसे तड़पत हे अयोध्या के मन हा। जानो मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो डर जाती, बाहर निकालो तो मर जाती। अयोध्या वासी तो रोवत हे, बिलखत हे, राम, तोर बिना कइसे जी सकबो प्रभु? अउ उही समय अयोध्या वासी मन गारी देवत हे, हे कुलच्छनी, हे कुबुद्धि, पापनी, कैकेयी, ते जियत हस कलंकनी, तोला शरम आना चाहिए कलंकनी, जे अइसना राम जइसे बेटा जे मर्यादा पुरुषोत्तम हे, तइसना ते बनवास में देस। अरे राम के जगह भरत ला राजा बनाएस, कोई दिक्कत नहीं, लेकिन राम ला हमर से निकाल देस ते। आज 14 बरस बनवास के लिए भेज देस। पापी, ते तो वो काम करत हस का, जे अपन दोनों ठन आँखी निकाल देथे अउ अंधरी रहि के देखना चाहथे, अइसना काम करथस। हे पापनी, हे कुलच्छनी, जिही पेड़ के डाली में बइठे हस, उही पेड़ के डाली ते काटत हस। बाबा जी किहिस ना, पालव पैठी पेड़ एही काटा, अउ सुख महु शोक ठाढ़ु धरि डाँठा। कुलच्छनी, हे अभागी, तैं तो रघुवंश के नाम ल तैं तो गिरा देस। तैं उसना के रानी कहात रहेस। कोन कहात हे? अयोध्या वासी मन कहात हे एक दूसरे से। हे भगवान, आज जाने ल मिलिस हे प्रभु, काल डसे तुरंत मरे, काल डसे तुरंत मरे, सांप काटे मर जाए। अरे नारी जिसको डस दिया वो मरे नहीं, तड़पाए लखन सिया रामचंद्र की जय। नारी जात ले कुलंखिन कर देस, कलंक कर देस। अरे नारी का होथे? नारी तो वो हरे जे समाज में चार रूप ल रखथे। का? माँ बनकर तू गोरस पिलाती है। नारी के के ठन रूप होथे? चार रूप होथे। अरे कुलंखनी कैकई, तैं कलंक कर दे हस। राम जइसे बेटा ला तैं यहाँ से बर्बाद कर देस। जे पेड़ में तैं बइठे रहे, ते पेड़ ला काट देस। जे आँखी तोर दिखत, ते दोनों आँखी निकाल देस। धिक्कार हे तोर जइसे नारी ला। नारी का चीज हे? नारी के चार रूप होथे। माँ बनकर तू गोरस पिलाती, बहन बनकर बांधी राखी, अरे बेटी बनकर प्यार देती और पत्नी बनकर जीवन साथी, पत्नी बनकर जीवन साथी। ये चार रूप होथे नारी। तेला वो नारी, नारी नारी मत कहो, नारी नर की खान है, नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान है। आज ये समाज में जे नारी जात से आदमी विश्वास करत रहिस हे, वो नारी जात से आज आदमी अविश्वास पैदा कर देस। कैकई कुटिल, हे कुटिलता कठोर, बुद्धि अभागिनी। पूरा अयोध्या के मन ह वो अतका गाली देथे गा, अतका गाली देथे। अउ बाबा जी लिख दिस घलो का, काहू न पावक जरि सका। वाकई में ये बात सत्य हे। अग्नि, आगी एला सब जानथे। आगी के जो स्वभाव हे, जलाना, सही बात हे। आगी काम का हरे? जलाना। वो जलाही हो, कइसनो कर ले, आगी जलाही, मतलब जलाही। सही बात हे। दूसरा, समुद्र, समुद्र में डुबोही, मतलब डुबोही हो, ते समुद्र। तीसरा, काह करे अबला प्रबल। अब बाबा जी लिखिस, जे नारी, जे अबला समझथे अपन आप ला, हाँ, तो वो बजाही तबला, लखन सिया रामचंद्र की जय। अपन स्वभाव नहीं छोड़ सके नारी जात। एक नारी, नारी के जो स्वभाव हे संत समाज, याद रखना प्यारे, स्त्री जाति के लिए बाबा जी लिखिस, नारी के एक स्वभाव हे, नारी ह घर ला बिगाड़ दिया अउ घर ला बना देथे। लखन सिया रामचंद्र की जय। कान करे अबला प्रबल, कही जग कालू न खाई। वो नारी के स्वभाव हे, जे वाकई में घर ला बना सकथे, अउ एक नारी घर ला बिगाड़ सकथे। अउ एकर प्रत्यक्ष उदाहरण कहाँ हे? एक कैकई हे। कतका सुंदर घर रहिस हे, राजा दशरथ कतका सपना सपनाए रहिस हे। मोर घर चार चार झन बेटा हे, चार चार झन बहू हे, कितना सुंदर मेरा घर है। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारे साथ, किसी का घर बार न टूटे, तुम्हारा प्यार न छूटे, किसी का घर बार न छूटे, तुम्हारा प्यार न छूटे। आगी, नानचन रही आगी अउ बड़े जान रही आगी, त छोटे आगी जलाही धुन नी जलाही बहिनी? कइसे एकदम वहाँ करहा टाइप के तुमन देखथो? हैं? एकदम सीरियस, जाना माना हॉस्पिटल में बिठार दे तुमन ला। एक बार बोलो, बोल लखन सिया रामचंद्र की। अच्छा, मैं बोले हों, छोटे आगी रही माचिस के, अउ चूल्हा के आगी रही, त माचिस के आगी जो छोटे रही ते जलाही कि नी जलाही? अउ चूल्हा के आगी हे। अच्छा, पानी समुद्र डुबोही धुन नी डुबोही, ओकर वो स्वभाव हे बहिनी। ठीक हे, अब ते ह मिर्चा, का मिर्चा, हरियर मिर्चा रहा चाहे लाल मिर्चा रहा, चाब के देखबे त मीठी लागही, का लागही? हैं? कइसे लागही? चुरचुराही कथे, कथे। उसने क्यों कहा? ओकर स्वभाव हे। हाँ, वो तीखा लगही, चुरचुराही, सही बात। ठीक है, अच्छा, मंदरस, ओकर का स्वभाव है? मीठा। शक्कर, ओकर स्वभाव का है? मीठा। अउ हरदी का स्वभाव? वाद हरदही का। ऐसे ऐसे लोग हैं, हरदही का। अउ धनिया, धनिया ही के देखा। मिर्चा चुरचुराही, हरदी है, कैसे, कैसे? हरदई, अउ धनिया, धनिया ही, लहसुन है। बाबा गोसाई तुलसीदास जी स्पष्ट करना चाहते हैं, आगी जलाता है, पानी डुबोता है, उसने नारी जात, स्त्री, घर को बना देता है या फिर उसका स्वभाव है, कहा था। अच्छा, अपन स्वभाव नहीं छोड़े। अरे बाप रे, कितना बड़े बात रखे हैं। अब एक प्रत्यक्ष उदाहरण एक ठो दे देता हूँ। नारी मन हा तीन प्रकार के नारी होथे छत्तीसगढ़ में, सुना तो। के प्रकार के नारी होथे? के प्रकार के? ती, नी जाना तो जान लो। अउ झगरही, आओ, का रहिथे? झगरही। पहला नंबर के नारी इतना झगरही, वो सिर्फ अपने पति से लड़थे। कैसे? काली खिनवल बनाहूं कहिस, कैसे नहीं जा? वो पहला नंबर के नारी। दूसरा नंबर के नारी, वो पति से नहीं बल्कि पड़ोसी से लड़थे, सुत उठ के, सुने नहीं गेस? हाँ। अब तुम्हार सेमी के नार कैसे हमर डार ओर में ओला भीतरी कर। ये दूसरा नंबर के नारी। और तीसरा नंबर के, न वो पति से लड़ते हैं, न पड़ोसी से लड़ते हैं, वो सीधा चुनाव लड़ते हैं, लखन से रामचंद्र के। ऐसे तीन प्रकार के नारी। और वही नारी जे घर ला बनाथे, वो घर ला बिगाड़थे। कौन? एक तो बढ़िया याद रख, ठीक, नारी के जो स्वभाव है, ओला दिखा दिस कोन कैकई। और ओकर ले लिखिस, का न करे अबला प्रबल, जेला अबला समझत रहे ना। एक झन वहू है का, खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली, हरबोलो के मुंह से हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी। वहू ल अबला कथे, अबला। लेकिन पूरा अंग्रेज बन के बजा दिस का? हाँ, उसने लखन से रामचंद्र की जय। एक नारी वो, एक नारी वो, जेला अबला कथन, लेकिन घर ला कैसे बिगाड़ी, सुन के देखो दाई, बड़ा अटपटा बात है। अंधरी अउ अंधरा रथे दाई, अंधी अंधा दाई ददा ला, अउ तीरथ करा दिए रे, अउ जीते जियत तै सरवन बेटा, अरे पुण्य कमा दिए रे। देखत हस बहिनी, अंधरी अंधरा के बेटा एक झन सरवन कुमार ही, एक झन सरवन कुमार अंधरी अंधरा के। कहा है सरवन, बाढ़ गेस बेटा, बिहाव कर ले रे। सरवन कहा, नहीं दाई, नहीं दाई बापू, मैं बिहाव नहीं करूं, नारी जात ल जानथों। अरे कर ले बेटा, कर ले। का करिस? अतका मया से रखे रहिसे। श्रवण कुमार के बिहाव होगे श्यामावती के संग। बढ़िया दू चार दिन रहिसे, मस्त खीर तसमई खवात रहिसे बहू। माँ, ऐसे कहा था, देख, शुरू शुरू आ रहे थे तो बड़ा प्रेम के साथ, माँ, मस्त खीर पूड़ी खवात रहे। ऐसे समय बनिस, देख वो नारी, अब का करिस? सरवन कस दुनिया मा झन मिले कोनो ला नारी। अरे सास ससुर ला कभू निभावे, दुख देवे वो भारी। नारी जात के चरित्र ला कइसे बताइस? सरवन कस दुनिया मा झन मिले कोनो ला नारी। अरे सास ससुर ला कभू निभावे, दुख देवे वो भारी। अब वो का करे जानथो? का करे? जे दुनिया में कोई वैज्ञानिक ओतका पान नहीं सोचे रहिस, ततका पान श्रवण कुमार के नारी सोचे रहिस। हाँ, ओतका पान कोनो इंजीनियर नहीं सोचे रहिस होही, कोनो वैज्ञानिक नहीं सोचे रहिस, ततका पान काम करिस श्रवण कुमार के पत्नी। का करिस जानथो दाई? अरे, सरवन कस ये दुनिया म झन मिले कोनो ला नारी, सास ससुर ला कभू निभावे, दुख देवे वो भारी। एक दिन के बात हे, पांड़े ल कथे, "ए पांड़े भैया, एक ठन बनाबे हड़िया, ओकर रखबे दू ठन खोल।" देख, का कहाथे, "ए पांड़े भैया, एक ठन बनाबे हड़िया, ओकर रखबे दू ठन खोल।" एक ठन मुहिटा रहय, भीतर में दू ठन खोल के। लखन सिया रामचंद्र की जय। अब सोच के देखो, एक ठन हड़िया में दू ठन खोल रही गा? ए नोनी, समझ आथे? नहीं समझ आथे, बढ़िया से समझो। रामायण सुने ला आओ तो सुने के कोशिश करो। श्रवण कुमार के पत्नी ह पांड़े ल कथे, "पांड़े भैया, एक ठन बनाबे मोर बर माटी के हड़िया, ओकर भीतरी में रखबे दू ठन खोल।" अब बताओ, आज तक के दाई कोनो हड़िया लेथो तेमे भीतरी में दू ठन खोल कहाँ ले देखे हो? पांड़े कथे, "ए वो बहुरिया, कभू बाप पुरखा देखे हस अइसन हड़िया?" रोवत रोवत आथे वो श्यामावती छोकरी, अउ बीच रास्ता मिल जाथे ओला पड़ियाइन डोकरी। दाई, एक ठन हड़िया बनाबे, ओकर रखबे दू ठन पेट। दाई, एक ठन हड़िया बनाबे, ओकर दू ठन रखबे पेट। एक मुठा पइसा दूहूं, झन बताबे वो हड़िया के भेद। देखत हस? एक ठन हड़िया बनाबे पड़ियाइन दाई, ओकर दू ठन पेट रखबे, भीतरी मने खोल। अब्बड़ अकन पइसा दूहूं, झन बताबे कोन हड़िया के भेद किस। त का रांधे ओमे? अरे एक म रांधे खटा महेरी, एक म खीर पकाय। एक म रांधे खटा महेरी, अउ एक म खीर पकाय, अपन खाय खीर सुहारी, सास ससुर ल खटा महेरी खवाय। लखन सिया रामचंद्र के जय। यहू एक ठन नारी हे। सोच के देखो, हाँ, कितना बड़े वैज्ञानिक ओतका बार नहीं सोचे रहिस होही, कोनो इंजीनियर नहीं सोचे रहिस होही। एके ठन हड़िया म रांधे, एक ठन खट्टा रहय, एक ठन मीठा रहय। डोकरी डोकरा ल खट्टा ल दे, अउ अपन मीठा मीठा खाय। लखन सिया रामचंद्र की जय। अउ ओला का समझबे? अई बिचारी दाई, मोला अब ये खवाथे, कोनो पड़ोसी भी कह देतिस त का लगतिस? एके ठन हड़िया म बनाथे, तेमे देख ना दाई, मोला खट्टा ल बनाथे, खट्टा देथे कथे, उही हड़िया म के ठन में रांध डरहूं दी। अउ सोच के देखो, भीतरी म दू ठन खोल रखे। ये इंजीनियर, ये दिमागी श्रवण कुमार के नारी श्यामावती रहिस। लखन सिया रामचंद्र की जय। जेला बाबा जी किहिस, काह न करे अबला प्रबल, केहि जग काल ल खाई। अउ वइसने किहिस, काल, जे काल ह काला नहीं खा सके प्यारे, चाहे ते जमीन में रहा, पताल में रहा, चाहे दुनिया में कहीं भी रहा, तोला मरना पड़ेगा, माने मरना पड़ेगा। एकर प्रसंग कहाँ आथे? वहाँ आथे। ओकर भाव ल रखंव मैं ह, ओकर पूर्व एक निवेदन। लखन सिया रामचंद्र की जय। श्री राम, श्री राम। बोल सियापति रामचंद्र की जय। मंदिर से या मस्जिद से या तो गिरजा घर से, धरती से या अंबर से, या तो बंदे परवर से, या तो बंदे परवर से हो, दीवानों से पूछो भक्ति है क्या। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसे करनी है वैसे भरनी है, जैसे करनी वैसे, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसे करनी वैसी भरनी, जैसे करनी वैसी, जैसे करनी वैसी भरनी, जैसे करनी वैसी। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। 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 किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। चरण से तू इसकी लग जाए, ईश्वर खुश हो जाए, भगवान तुझको मिल जाएगा, भगवान तुझको मिल जाएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे। बोलो। जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। चाहे न पूजे मूरत, चाहे न तीरथ जाए। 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 माता पिता के तन में सारे देव समाए। माता पिता के तन में सारे देव समाए। तू इसका दिल खुश रखे तो ईश्वर खुश हो जाए, जन्नत का दर मिल जाएगा, जन्नत का दर मिल जाएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी, जैसी करनी वैसी भरनी, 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 जैसी करनी वैसी भरनी। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। अब देख रही हो, प्रस्तुत प्रसंग में चार प्रश्न आए हे अउ चारों उत्तर देना हे। कइसे? बाबा जी लिखिस, का ह न पावक जारि सका, का ह न समुद्र समाई, अउ का न करे अबला प्रबल, कहि जग काल न खाई। आग काला नइ जला सके, आग सब चीज ला जला सकथे, जला सकथे नहीं बहिनी? आगी काम का हरे? अभी फिर से बताओ, जलाथे, समुद्र डुबाथे, अब एक नारी ह घर ला बनाथे, अउ घर ला, हाँ, तुही मन कहत रहो, अउ काल ह सबला खा देथे। लखन सिया रामचंद्र की जय। अब ये बताओ मोला, आग सबला जलाथे ना? बने सुनत रहो, आग सबला जलाथे नहीं? जलाथे नहीं? हव कहो। अच्छा, ये द्वापर युग के बात हरे, तहू मन जानत हव। ओ कंस के बहिनी के नाम रिहिसे होलिका। हिरण्यकश्यप के बहिनी के नाम रिहिसे होलिका। रचिस, होलिका जल गे। अब बांच गे कोन? त ओला कइसे नइ जलाइस? तुमन कहेव का जलाथे, आग ह का काम करथे? हाँ, त होलिका जलिस हे, प्रहलाद ला घलो। ठीक, जइसे तुमन कहा तो उसने महूं कहा। दूसरा उत्तर थोड़ा सा देर में अउ एक भाव रखूं। समुद्र डुबाथे, डुबाथे ना? समुद्र काम का हरे? डुबाना। अच्छा, ये बताओ, त्रेता युग में भगवान श्री राम जी के आदेश से बेंदरा मन बड़े बड़े पथरा में राम लिखिस अउ पथरा समुद्र में फेंक दिस। कतका गहराई में डूबिस हो? डूबिस धुन उफलिस बहिनी? तुमन तो डूबथे कथो का समुद्र गांव में? हैं? काबर? जबकि ओला डूबना रहिस ना। हाँ, तीसरा, का न करे अबला प्रबल। नारी काम बनाना हे कि बिगाड़ना हे? बनाना। त एक कइसे बिगाड़ दिस? ये सरवन के बाई कइसे बिगाड़ दिस? लेकिन एक चीज अउ हे, काल, अच्छा, काल ह सबला खा देथे ना, काल सबला खा देथे ना। जइसे राजा परीक्षित, 7 दिन में तुमको मरना पड़ेगा, तुमको काल खाएगा, मतलब खाएगा, मतलब खाएगा। लेकिन ये बताओ, इंद्र के बेटा राजकुमार, जेकर नाम रिहिस जयंत, मूढ़ मंदमति कारण कागा, सीता चोंच हरन अति भागा। माता सीता पांव चोंच मार के भाग गे। इंद्र के बेटा जयंत, हाँ, तो बांचिस तो नहीं बांचिस, ओकर ऊपर तो भगवान जा ना, लखन सिया रामचंद्र की जय। लेकिन भाव एकर का आथे, देख, अब शुरुआत बात लेथन कहाँ से, तो बोले प्रहलाद से। प्रहलाद के बाद ये पत्थर से, तो पत्थर, एक बात याद रखो भाई, त्रेता युग के बाद ये पथरा तो उन्हें डूबिस नहीं बल्कि उफल गे। अब उल्टा सोचो, द्वापर युग के बाद भगवान कृष्ण कन्हैया तो उन्हें तनसुखा मनसुखा श्रीदामा सन में यमुना नदी किनारे में गेंद खेले गे रहे, फुटबॉल। भगवान कृष्ण कन्हैया हा वो फुटबॉल ला एक लात जोर से मारिस अउ सीधा जा कहाँ गिरिस? यमुना नदी में। का? वो फुटबॉल ह। तो वो फुटबॉल जब यमुना नदी में गिरिस हे, तो फुटबॉल डूबिस धुन उफलिस बहिनी? हैं? बुड़ गे कि उफलिस? बुड़ गे, जबकि पुक ला उफलना रहिस। अब सोच के देखो, जोन पथरा ला डूबना रहिस ते उफल गे, अउ जेन पुक ला उफलना रहिस ते डूब गे। ये काबर हरे बहिनी? जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तिर जाते। जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तिर जाते। राम नाम आधार जिन्हें, राम नाम आधार जिन्हें, वो जल में राह बनाते हैं। जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तिर जाते हैं। जिन पर कृपा राम करे वो पत्थर भी तिर जाते हैं। महूँ मानथँव अउ तहूँ मन मानथव दाई, आग जलाता है, लेकिन राम जी के जब कृपा हो जाए तो आग जलाता नहीं। लखन सिया रामचंद्र की जय। पानी डुबोथे, लेकिन राम जी के कृपा हो जाए तो पानी से भी उफल सकथे। उसने नारी बिगाड़थे, समझ आथे, लेकिन नारी जब राम जी के कृपा हो जाए तो घर को बना देता है। कइसे? तुलसीदास, ओकर नाम रहिस पहिली, वो रामायण ल लिखे तेकर नाम, श्रीमद् रामचरित मानस लिखे कोन? गोसाई तुलसीदास जी। जबकि गोसाई तुलसीदास जी के पत्नी के नाम रहिस का? रत्नावली। अउ वो समय तुलसीदास जी के नाम रहिस का? बोले राम बोला। हाँ, रत्नावली के उपदेश हे संगी, अरे तुलसी ल लागे बानी, अउ हमर तुम्हर लिखे बर, अरे लिख दिस राम कहानी। ए दाई, उही दिन से वो राम बोला तो नहीं, अरे धिक धिक ऐसे प्रेम को नाथ, अरे अतका ये चाम, ये शरीर से ते प्रेम करथस, अरे अतकी प्रेम ते जा तो राजा राम से कर ले, भवसागर से पार हो जाबे कि। अउ उही दिन ले वो राम बोला तो नहीं, राम जी के नाम में राममय हो गए। अउ आज हमर तुहर के पढ़े बर ये रामचरित मानस के रचना कर दिस। आज ओकरे सेती ला पूज्यपाद गोसाई तुलसीदास कथे। बोले गोसाई तुलसीदास महाराज की जय हो। अउ यही बात ला काल तो कहाँ से आगी डुबोथे सब जानथन, लेकिन आगी जलाथे सब जानथन, लेकिन राम जी के जब कृपा होय, मूक होय बाचाल, पंगु चढ़े गिरवर गहना। जेन मनखे ह गूंगा रथे, ओला बोल डरथे कथे। जे लंगड़ा रही, ते आदमी पहाड़ चढ़ जाही। कब? जब राम जी के कृपा। एकर प्रत्यक्ष उदाहरण कहाँ मिलथे दाई? तो बोले द्वापर युग में। द्वापर युग में काबर? जब महाभारत के युद्ध होत रहिस, जब महाभारत के युद्ध होत रहिस, अर्जुन कथे, द्रोणाचार्य को मैंने मारा। भीम कथे, दुशासन का पैर मैंने तोड़ा। सबके सब हाथ में ओला मारे, कृपाचार्य ल मारे, द्रोणाचार्य ल मारे, भी कोनो कथे दुर्योधन ल मारे, कोनो दुशासन ल मारे। आखिरी समय में भगवान कृष्ण कन्हैया कथे, सबके सब चलो कि अब बर के छैया में मुड़ी भसराय बर्बरीक, बर्बरीक ल पूछथे, क्यों बर्बरीक, किसने किसको मारा? कि बर्बरीक कथे, कोनो कोनो ल नइ मारे भगवान, बल्कि तोर चक्र सुदर्शन पूरा महाभारत के युद्ध में सब ल मारे। लखन सिया रामचंद्र की जय। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रही है। रचा ये सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रही है। जो पेड़ हमने लगाया पहले, जो पेड़ हमने लगाया पहले, उसी का फल हम अब पा रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रही है। वो सृष्टि चलाने वाला बहिनी। त विश्वास करबे त भगवान के सामने में, हाँ, आगी तक शांत हो सकथे। हाँ, एकदम प्रत्यक्ष उदाहरण हे घनश्याम भाई। अभी जो भाव रखत हंव, मंच के माध्यम से बोलना पड़त मोला। कहाँ न पावक जारि सका, कहाँ न समुद्र समाई। महूँ चल दे रहेंव घूमे ला जगन्नाथ। हव, जगन्नाथ घूमे ल गे रहेंव, एकदम सत्य घटना हे, मानस मंच में बतात हंव। हव, चीज जात में का होही, का होही कहिके समुद्र में अइसे अंदर गेंव मैं हा, माने गाँव के नहवइया गा, एकदम डूबकइया नहीं गा। हव, मैं इकर काला नहाबो जी, वहाँ का नहाबो। हव, वो हमन ला डूबो के चक्कर में रहिस। लखन सिया रामचंद्र की जय। हे जगन्नाथ महाराज, मोर दाई ददा के अकेल्ला हंव, मैं डूब जाहूं, माने मोर पूरा घर डूब जाही कहेंव ना, त अइसे भगवान के कृपा बरसिस, जे लहरा ह भीतरी लेगत रहिस ना, वो लहरा तो उल्टा चालू, माने बाहर फेंके के कोशिश करिस। लखन सिया रामचंद्र की। विश्वास, अतका झन बइठे हो, हम राम ला मानथन कि रावण ला बहिनी? राम ला मानथन कि रावण ला वो? कइसे बने गोठियान वो? राम ला मानथन कि रावण ला वो? मान ले जा, सबेरे सबेरे रेंगत जात रहू, एक डहर राम के मूर्ति पड़े रही, एक डहर रावण के मूर्ति। देख के काखर मूर्ति पहिली उठाहू बहिनी? पक्का? मान ले जा, राम के मूर्ति माटी के रही अउ रावण के मूर्ति सोन के, ता? या फोकट के गुपचुप वाला कर पापड़ी मांगे नहीं छोड़े हे। हैं? नहीं पूछा दूं मैं गुपचुप वाला। गुपचुप वाला गुपचुप कम बेचाथे, ओकर पापड़ी ज्यादा मांगथे। लखन सिया रामचंद्र की। जय हो। एकरे सेती विश्वासकम फलदायकम। गणेश भगवान ला के दिन बर बइठाथन नोनी हो? 12 दिन, 12 दिन, 11 दिन। गणेश भगवान का खाथे बहिनी? लड्डू। कोने मोदक खाथे? हाँ, चल ठीक है, मोदक खाथे। भगवान गणेश क्या खाता है? लड्डू। चलो, मोदक। 11 दिन ले बइठे रथे। 11वां दिन के बाद गणेश भगवान अपन दाई कर जाथे, माता पार्वती कर। मम्मी, काय? छत्तीसगढ़ से आ रहा हूँ। अरे, 11 दिन ले छत्तीसगढ़ से? हाँ। त कइसे करथस गणेश? अरे, काला बताबे मइया, वो छत्तीसगढ़ के मन इतना गाना गाथे, लडवन के भोग लगे संत करे सेवा, पूरा खीरा ल पेल दे कथे। खीरा, जेला कुकुर नइ खाय, तेला मोर डहर चढ़ा। लखन सिया रामचंद्र की जय। जरा अतका झन बइठे हो, कोनो बता दव, 1 किलो भगवान गणेश जी ला लड्डू चढ़ाथन कहिके। ऊपर में राम राम तरी म कसई, अउ चीख ले मनीराम शक्कर मिठाई। एक घर जंवारा बोरा हे, सुरता आगे बता। अपन जान के सब ला नहीं बता। मोरे गांव किस्सा हे। एक घर जंवारा बोरा हे, त जंवारा बोरा हे, त सब जानथन, घरे के सियान ह पंडा बनथे, नहीं जी? जे घर के सियान ही पंडा बनथे, त पंडा बनथे, त सेवा वाला मन मस्त रोज के सेवा बजा लाय, मस्त सेवा गाय, पचरा गाय। चौथा दिन के बाद अइसे भजन गइस ओ सेवा वाला मन हा, त वो जे सियनहा जे पंडा बने ते धोता चढ़ के, जप हरा हरा हर हर बोल, गुरु महादेव, जप हरा हरा हर हर बोल। वो देवता चढ़ के, कोन हा? कोन हा? वो पंडा मन ते डोकरा। ओ दिन बइगा आइस, अब बइगा, "चल हुम दे, चल हुम दे, चल हुम दे, हुम दे।" ये का देवता, का मांगथे किस, का मांगथा देवता ते किस? वो कथे, "गांजा।" का मांगथा? गांजा। गांजा? त गांजा वांजा नहीं रखेन भाई, अइसने मान जाते हैं। आओ, माने नहीं माने देवता, मान जा, मान जा। नहीं है, गांजा कथे, गांजा। भड़क के, "ए ओ, काय?" तो डोकरा मानत नहीं है। "गांजा वांजा लाहो?" "हव लाहन" कथे। "त तेनो एक पुड़िया वो, उहिल हुम जा दुहनी।" तहन, हाँ, तहन ओकर देवता उतर जी कथे, हाँ। त वो गांजा पुड़िया ल मैं नहीं धरे महाराज कथे, त कोन धरे? मोर बेटी धरे हे, तोर बेटी ल बला न गा। ओकर बेटी ल बला, ए बेटी, काय? तोला काली पांच पुड़िया गांजा पुड़िया दे रहेंव बेटी, कहाँ रे? तोर बाबू देवता चढ़ गे हे, उही मांगत हे, कथे, हैं? त ओला त मैं नी धरे हंव माँ, त कोन धरे? अई ओला त मैं कालीच के बाबू ल दे परे हंव। अउ ओकरे बाबू देवता चढ़े, अउ उही गांजा मांगत हे। मरना हे गिस। तब बइगा कथे, ले तुमन टेंशन मत लो, मैं जात हंव गिस। अब बइगा वो देवता चढ़े रहिस ते डोकरा कर गिस। डोकरा कइसे नाचथे? जब हरा हरा हरा, तब बइगा घलो ओकर तीर में ओकरे स्टाइल। जब हरा हरा, अउ धीरे से पूछिस वो, जब हरा हरा, देवता, गांजा के पुड़िया ल तोला धरे कथे यार। वो खतरनाक ही सो हे देवता घलो। वहू नाचते नाचत का जवाब दिस जानथस गा? जब हरा हरा, बइगा, गांजा के पुड़िया अलमारी में रखाय हे। अब बता, अइसना भगवान मिलही, अइसना भगवान ओकर साथी, ओला मसान तक नहीं मिले। लखन सिया रामचंद्र के जय। इसलिए छत्तीसगढ़िया, हाँ, सबले बढ़िया। ऊपर में राम राम, तरी म कसई चीख ले मनी राम शंकर मिटे। आवा, भावलन, पीला बत्ती के संकेत। आइए, आप सब ला इही भाव के साथ कि बहिनी, नारी वो रूप होथे, उही नारी जे दुनिया में आदि शक्ति माँ भवानी के रूप में आथे। अउ अइसन नारी ला मैं प्रणाम करत हंव, जे नारी नारी मत कहो, नारी नर की हान हे, नारी से नर होथे ध्रुव प्रहलाद समान हे। इही नारी के कारण आज छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम हे, अउ अइसन वीर पुरुष के जनम देवइया दाई तोला सादर प्रणाम हे, दाई तोला सादर प्रणाम हे। आवा, आने वाले हनुमान जयंती के आप सब ला बहुत बहुत शुभकामना देवत, बधाई देवत, आप सबके जीवन में कभू आपके पाँव म कांटा झन गड़े बहिनी हो, भैया हो, भगवान राम जी के अनुरागी रहो, सदा खुशहाल रखो। अन्न धन घलो चुहे, विद्या के भंडार भरे। आदरणीय आयोजक समिति अउ हमर ये मानस परिवार, पाटेश्वर मानस परिवार, पटेवा वाले भाई के लिए एक बार जोरदार हाथ ताली बजा के सम्मान करो। एकर मन के त्याग अउ तपस्या के कारण से आज आप सबके बीच में आए के मौका लगिस। अब ये अकिंचन ला वाणी पवित्र करे के मौका देव, ओकर लिए मैं हृदय से धन्यवाद देवत, इन्हीं मंगल भाव के साथ कि भूखे को भोजन देना और प्यासे को पानी देना, आवाज के रामायण सुनने वाले को लंबी जिंदगानी देना, लंबी जिंदगानी देना। लखन सिया रामचंद्र के जय। काचा माटी के तमूरा बने, काया के बंधे हे तार। काचा माटी के तमूरा बने, काया के बंधे हे तार। जादा झन करबे गरब गुमान, कचू लोइहा काया तोर। जादा झन करबे गरब गुमान, कचू लोइहा काया तोर। काचा माटी के तमूरा बने, काया के बंधे हे तार। काचा माटी के तमूरा बने, काया के बंधे हे तार। जादा झन करबे गरब गुमान, कचू लोइहा काया। जादा झन करबे गरब गुमान, कचू लोइहा काया। माटी के जटला, माटी के ओढ़ना, माटी मा मिल जाही। माटी मा मिल जाही, माटी मा मिल जाही। माटी के जटला, माटी के ओढ़ना, माटी मा मिल जाही। माटी मा मिल जाही, माटी मा मिल जाही। कर ले भजन तैं हरि के भाई, ये काया तर जाही। ये काया तर जाही, ये काया तर जाही। कर ले भजन तैं हरि के दीदी, ये काया तर जाही। ये काया तर जाही, ये काया तर जाही। नइ हे कोनो जी मितवा मितान, कछु लुइहा काया तन। जादा झन करबे गरब गुमान, कछु लुइहा काया। कांचा माटी के तमूरा बने, काया के बंधे हे तार। कांचा माटी के तमूरा बने, काया के बंधे हे तार। जादा, जादा, जादा झन करबे गरब गुमान, कछु लुइहा काया। जादा झन करबे गरब गुमान, कछु लुइहा काया। दाहन पावक जारी सखा, रामा भजो सिया रामा। रामा भजो सिया रामा, रामा भजो सिया रामा। ज्ञान समुद्र सवाई हो रामा, रामा भजो सिया रामा। रामा भजो सिया रामा, रामा भजो सिया रामा। माटी के जंतरा, माटी के ओढ़ना, माटी मा मिल जाही। माटी मा मिल जाही, माटी मा मिल जाही। कर ले भजन तैं हरि के दाई, ये काया तर जाही। ये काया तर जाही, ये काया तर जाही। नइ हे कोनो जी मितवा मितान, कछु लुइहा काया। नइ हे कोनो जी मितवा मितान, कछु लुइहा काया तो। ए पारे लगइया लेगइया भगवान। करम लिखइया लेगइया भगवान, तोर तन मा बसे भगवान, सब स्वारथ के भाई मितान भैया, अन पाप कटा ले, धरम कमा ले, जाना हे गंगा पार। भैया पाप कटा ले, धरम कमा ले, जाना हे गंगा पार। पारे लगइया लेगइया भगवान। पारे लगइया लेगइया भगवान, तोरे मन मा बसे भगवान, सब स्वारथ के भाई मितान भैया, अन पाप कटा ले, धरम कमा ले, जाना हे गंगा पार। भैया पाप कटा ले, धरम कमा ले, जाना हे गंगा पार। भैया पाप कटा ले, धरम कमा ले, जाना हे गंगा पार। भैया पाप कटा ले, धरम कमा ले, जाना हे गंगा पार। भैया पाप कटा ले, धरम कमा ले, जाना हे गंगा पार। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। परम स्नेही, प्रथम निमंत्रण कुलदेव को, दूजे आप गणेश, स्वर की देवी माँ शारदे, कंठ करो प्रवेश, कंठ करो प्रवेश। माँ, तू तो सागर है, तेरी रहमत है अनमोल। माँ, तू तो सागर है, तेरे रहमत है अनमोल, और हमने भी अपना दामन भर लिया माँ, जब तूने दिया खजाना खोल, जब तूने दिया खजाना खोल। कि हम तो थे बेजान मूर्ति, जिसमें जान तुम्हीं ने डाली है। हम तो थे बेजान मूर्ति, जिसमें जान तुम्हीं ने डाली है। हे माँ शारदे, तुझे समर्पण, तेरे आवाज, तेरे बोल बड़े ही निराली है, बड़े ही निराली है। आइए, एक बार जोरदार तालियां और बजाइए। इस ज्ञान मंच पे हम जिसे देख रहे थे, सुन रहे थे, श्री रामकृष्ण मानस परिवार बेलड़ चंडी के इन संत जनों को। बने लागत रिहिस का? कइसे? त अउ ताली बजाओ ना। अइसे। चलो, मैं आइए, आपके लिए राम टोकरी सज धज कर तैयार है, राम प्रसादी, श्रीफल और ये सभी आदरणीय संत जनों के हस्त कमल तक पहुंचाने के लिए पहले नाम प्रसिद्ध कर दूं। श्री पुष्पेंद्र जोशी जी पंच महोदय, साथ ही साथ श्री गंगा प्रसाद साहू जी पंच महोदय और श्री प्रेम विश्वकर्मा जी कुर्रा से, आप तीनों से निवेदन चाहूंगा कि आप यत्र तत्र कहीं भी विराजमान होंगे तो अपने यथायोग्य स्थान को छोड़ करके इस ज्ञान मंच की ओर आइएगा और इस ज्ञान मंच में इन मानस पुत्रों के हस्त कमल तक इस राम टोकरी को पहुंचाने की महती कृपा कीजिएगा। पुनः वाचन कर दूं, श्री पुष्पेंद्र जोशी पंच महोदय, श्री गंगा प्रसाद साहू जी पंच महोदय और श्री प्रेम विश्वकर्मा जी कुर्रा से, आप तीनों से निवेदन चाहूंगा कि आप आइएगा और हमारे इन संत जनों को आगत वर्ष की दुहाई के साथ उनको विदाई प्रेषित कीजिएगा। अइसे तो मोला अपन परिचय बताए के जरूरत नहीं, तइसे लागथे। कइसे भाई? कइसे? चिन्ह डरो त नहीं चिन्हो कथों वो। चिन्ह डरो ना। अभी 1 घंटा लफड़ लफड़ गोठियाहूं ही ताम। है नहीं? झिटी काड़ी बरोबर हे, लेकिन एक आध कन भगवान कला दे दे त गोठिया लेथों। कइसे ममा? चलो, अपन परिचय आप सबके बीच अउ रखे के प्रयास करथों कि महानदी के कलकल धारा अउ रुखवा के छांव हे। महानदी के कलकल धारा अउ रुखवा के छांव हे, मेंढरका कुरुद के रवैया हों संगी, युगल किशोर मोर नाव हे, युगल किशोर मोर नाव हे, युगल किशोर मोर नाव हे। अउ बहुत बहुत धन्यवाद ज्ञान मंच में मोला बइठार के राम कथा कहवाए बर अउ संगे संग एक दू मंच के संचालन करे बर आदरणीय